असहिना लइकिन के डिमांड होला हई गोहारी के लइका बरांड होला। भैया तनी भैया लोग गाना बता दो लेना जा बनी दिल्ली हरियाणा झारखंड में बनी दिल्ली हरियाणा झारखंड में मोर कोरोना पसंद मोहम्मद में। कौन जोगनी के बजा म्यूजिक से म्यूजिक से कैसे कि कौन जो बजे तभी तो हमनियों को तनी सुनने में मजा आई। हां बाबू आवा 1 2 3 4 क्या बात है हरियाणा झारखंड में मोर कोरोना पसंद मोहम्मद में बनी दिल्ली हरियाणा झारखंड में मोर कोरोना पसंद मोहम्मद में। ए जगह है कि बड़ा बड़ा कांड होला काहे हो कियो सहिना लइकिन के डिमांड होला हई गोहारी के लइका बरांड होला। गोड़ारी हम कहीं कोड़ारी कि हई गोड़ारी के लइका बरांड होला। असहिना लइकिन के डिमांड होला हई गोड़ारी के लइका बरांड होला। असहिना लइकिन के डिमांड होला हई गोड़ारी के लइका बरांड होला। एगो गाना हम परमल भैया के साथ आइल बा गोरी साथ के टिकुलिया पढ़े जब जालू स्कूलिया सब गाना दो लाइन हो के तनी चाहम के गोलू भैया आ जाए वहीं पे सपोर्ट करे खातिर आ जाए हेलो देखो आई सबसे पहले तब